ऊपर कान चुप करियो भाई, ये बता भीतर बढ़ रहे। सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी माएँ, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। चुनाव के मात्र 10 दिन रह गए। आपका बेटा किसे राजनीतिक घराने ते नहीं है कि मेरा बाप, दादा, काका, ताऊ कोई राजा था, क्योंकि मेरा बाप दादा अगर राजा होता तो मन्ने ये इतने आड़े नहीं खाणे पड़े, इतने लोग नहीं समझाणे पड़े। मजबूरी या हो रही है गरीब की, किते बूझ कोन्या। गरीब आदमी ना कोई बूझता कोन्या, और फिर बूझे है तो उसने बूझे है, कहते राजघराण्या में पैदा हो रहा हो, कह घणे ठाडे घर परिवार का जुगाड़ हो, अच्छा सा काला धन पड़्या हो, वे सै कोन्या। पहले तो तमने न्यू बेरा होणा चाहिए, हर्ष छिकारा सै कुण, खामखा म्हारा क्यां ती वोट मांगण आ रहा है? क्योंकि जब बेरा पाटेगा, जब तक के मैं बात करया करां, इब मैं के न्यू कह दूं, वोट दियो, किस बात की द्यां भाई छोरे, के कर देगा तू? न्यू तो कोई हो, आवैगा, खड़ा हो जाएगा, न्यू कहेगा वोट दियो। पहली बात, म्हारा बालक छोटा है तो तकलीफ दर्द देखता आ रहा है। 7 साल की उम्र थी जब माँ गुजर गई थी, दादा गुजर गया था, दादी गुजर गई थी। न्यू बेरा बिना माणसां परिवार तो छोटा को। और फिर न्यू बेरा गरीब का कोई भी नहीं होता। वा जो 7 साल की उम्र थी, उड़े ते लेकर आज ती थारा बालक जो संघर्ष करता आ रहा है। जब 2012 में थोड़ी समझ आई, जवान होए, सोनीपत के सुभाष स्टेडियम में रहा करते, जब भाईचारे गेल्या सर्कल बन गया, सर्कल बन गया तो दिल दिमाग में एक बात आई रहे, मेरी माँ जो गुजरी थी उसका कारण यो था, जब उस टाइम पर मौके पर 1997 में 50,000 रुपया का नगद जुगाड़ होता, उसने किते अस्पताल में एडमिट करा देते और उसकी जान बच जाए। सरकारी में एडमिट कराते, सफदरजंग अस्पताल था, बड़ी सिफारिश चाहिए थी, सिफारिश का बेरा ही नहीं था उस टाइम पर, की की हो यार, कौन बूझ्या, सिफारिश थी नहीं, सिफारिश बिना बेड नहीं मिल रहा था, बेड खाली नहीं थे, एक हफ्ता अस्पताल के बाहर तड़पती थी। और 50,000 रुपये होते तो मेरे हिसाब तो बच जाती, पर वे 50,000 रुपये थे नहीं, बहुत बड़ी रकम थी उस टाइम पे। और भगवान ने प्यारी होगी। लेकिन उड़े तो एक बात सोची थी, जब मेरी जिंदगी में मैं कदे बड़ा आदमी बन गया और मेरी आंख्यां आगे कोए भाण बेटी दुखी होगी, मैं उसने दुखी नहीं होने दूंगा। मैं बड़ा आदमी तो बनया नहीं, आज भी नहीं बन लिया हूं। सोनीपत सेक्टर 23 में किराए के मकान में रहूं, लेकिन कुछ करण की कोशिश जरूर करी है इस भाईचारे के दम। 2-2, 4-4 रुपये अपने सर्कल में के भाईचारे में के जड़े ते भी इकट्ठे हुए, वे 2-2 रुपये इकट्ठे करके थारे इस बालक ने 1000 से ज्यादा वे भाण बेटी ब्याह दी जिनके माँ बाप जिंदा नहीं थे। आज का वक्त ऐसा है, सगी भाण बेटी की जब आणे गमीणे सीधे कोथली पुग जा, ते न्यू मान लो बड़ा ही अच्छा परिवार हो। थारे इस बालक ने 156 से 57 उस गरीब भाणां के भात भर दिए जिनका पाटड़े पे चढ़ण ती सगा भाई नहीं। ज्यादा बातें अपने बारे में ना बताते हुए न्यू कहूं, ये जो काम कर राखे मैं इन तै खुश नहीं हूं। खुश क्यों नहीं हूं? क्योंकि चुनाव लड़ना मजबूरी हो गया। ना तो मेरे पास बड्डी को धन दौलत, ना को बड्डा परिवार। चुनाव लड़ना न्यू मजबूरी हो गया। जब मैं सुत्ता उठता, मेरे घर के बाहर लगभग डेली हर रोज 40-40 मेरी माँ, मेरी काकी ताई आई पाती। अर वे जो 40-40 आई पाती ना, मैं जिस टाइम भी घर तै बाहर लिकड़ता, वे बाट में रहती, "रे बेटा, तेरे तै फेटण आई।" मैं बताऊं माँ के काम है, वे बताती, "म्हारे घर में भाई रोटियां के भी लाले हैं, पोती जवान हो रही, तन्नै ब्याहनी।" दूसरी बताती, "छोरी जवान हो रही है, हम तो की काकी ताई लागां, घर में कोई नहीं जीता, तन्ने ब्याहणी है। जब 40 मिलती तो 40 की 40 ये बात बताती। इब समस्या के है, इतने बड्डे घर परिवार तो मैं भी नहीं, इतना बड़ा धन्ना सेठ मैं भी नहीं, अक जितनी आ री सारियां ने ब्याह दूं। एक के दो जणियां ने एक दिन में दोयां की हाँ भर दी तो हाथ जोड़ लिया ते, बाकी या तो म्हारे बस की कोनी। दोयां की कर सकां, ये बत्ती गरीब हैं, इनकी हाँ भर रह्या की पहला इनका करांगे। वे जोड़ 30 थी, वे माड़ा मन करती, अर माड़ा मन करके म्हारे कान लखा कर न्यू कह के जाती, रे बेटा, तू भी उन नेता मंत्रियां बरगा हो गया। अरे उनके घर के बाहर जावां, पहली बात तो को फेटण नहीं देता, फेटण दे तो 100 रुपये कन्यादान दे के डगा दे, 100 रुपया में छोरी ब्याही जा। तेरे धोरै आए, तन्ने भी उनने जिसी बात कर दी। मैं उन तै हाथ जोड़ के न्यू कहता, री माँ, मैं नेता मंत्री कोन्या, मैं झूठी हाँ क्यूकर भरूं? मैं उतनी ए तो भर सकूं जितना मैं कर सकूं। दोयां की भर ली, दोयां का कर दूंगा, 40 का एक दिन में मेरे तै नहीं होगा। ये तकलीफ, ये दुख देखे तो दिल दिमाग में एक बात आई, ये जो कुर्सी हैं जिन पे एमएलए, एमपी बैठे हैं, जिन्होंने आज तक कुछ करया नहीं, जो सिर्फ और सिर्फ म्हारे बीच में वोट लेण ती आवें। किसे भी पार्टी का कोई भी नेता हो, किसे गरीब की दर पे मजबूरी के टाइम पे, मुसीबत के टाइम पे जाके झांकता नहीं। जावेगा तो सिर्फ और सिर्फ वोट लेण आवैगा। कह को बड़ा अमीर परिवार होगा, रईस परिवार होगा, उनके घरां जाके झोला टेक सके, गरीब के नहीं आवैगा। इब या बात दिल दिमाग में आई, चोर, ठग, डाकू, लुटेरे जब सब चुनाव लड़ सके तो हम क्यों ना लड़ सकते? फिर या बात सोच के न्यू सोचा, चुनाव लड़ांगे, अगर चुनाव लड़ के जीत गए, ये जो 40-40 भाण बेटी मेरे घर के बाहर हुई ना, खाली नहीं जाने देंगे, सबकी छोरियां। ये जो 1000 भाण बेटी है, ये ब्याह तो शांति नहीं है, तकलीफ है दिल में। और या तकलीफ दूर न्यू करना चाहूं मैं, तो न्यू चाहूं हल्के के अंदर तै थारा बालक जब विधायक बण्या, वो आणा हल्के के अंदर 1000 के, 2000 के, 5000 भी छोड़ो, चाहे 10,000 गरीब भाण बेटी हो, एकला थारा छोरा ब्याह के दिखाऊंगा, गारंटी। अगली बात आती है शिक्षा की, पढ़ाई की। सरकारी स्कूल सरकार बंद करण लाग रही है, कई हजार स्कूल बंद कर दिए। थारे गाम आले वो होए नहीं, आण आले टाइम में हो जाएंगे, चिंता ना करो। क्योंकि सरकारी स्कूलां में ना तो पढ़ाई रही, ना सरकारी स्कूलां तै अहमियत देते, कती खो दी सरकारां ने। प्राइवेट स्कूलां में सब अपने बालकां ने भेजण लाग गए। प्राइवेट स्कूलां में जो बालक जा है, 2500 रुपया तै फीस शुरू हो छोटे छोटे बालकां की, पहली क्लास वाले की। 1000-1500 रुपये लाग जाए बस का किराया, 1000-1500 रुपये महीने के क्या न क्या के ऊं खर्चा करवा दे हैं। छोटा है बालक, 5 से 6 हजार रुपया में महीने में पड़े है। इब जो 8-10 हजार की मजदूरी करता होगा, सिक्योरिटी की नौकरी करता होगा, वो कड़े तै खर्चे पुगावैगा? इसका मतलब वो देख के बात कह सके, बेटे, सरकारी जब बंद होने लाग रहा, प्राइवेट में मेरा जुगाड़ नहीं, अपने घर आ रह लिया कि तो मोटर पंखे बांधने सीख ले। यानी कि जो अमीर का बालक, अमीर का बच्चा है, वो तो और अमीर होता जाएगा, उधर तो रोजगार रहेगा। थारे बालक तो और कुएं में पड़ते जाएंगे। जै थारा बालक एमएलए बण्या, पहली क्लास से लेकर थारा बालक चाहे पीएचडी कर लियो, चाहे एमबीबीएस कर लियो, थारे बीच में थारा बालक वादा करे, पढ़ाई का 1 रुपया नहीं लागने दूंगा, शिक्षा सबकी फ्री होगी। अगली बात आती है रोजगार की। रोजगार किन्ने मिल रहा है? रोजगार का है सरकारी नौकरी ने। जानते होगे किन्ने मिल रहा है? जो नेता मंत्रियां के झोले ठाए हांडा रहे ना गाम गेल्या दो दो तीन तीन जने, जै वे उनका बालक 10वीं फेल भी हो ना, नेता के कान में न्यू कह, "रे मेरे, ई छोरे की, की तो पंत 10वीं करा दे, लवा दूंगा।" वो तो बढ़िया नौकरी लागे पावैगा। और थारा बालक चाहे मेरिट आ रही हो, तसले ढोता पावैगा के प्राइवेट नौकरी करता पावैगा। क्यों? क्योंकि वे बन रहे हैं नेताओं की कठपुतली। और वे क्या बात कह दे हैं, कौन से गाम में भाई? माजरी गाम में। माजरी गाम में के 400 वोट आ जाएंगी, एक जणा जमा ले ले उनमें को जो बैग ठाणिया है, 400 तो मैं दे दूंगा, दूसरा छोरा और लवाणा पड़ेगा। यानी कि थारी अहमियत तो इतनी है, स्कूल में जाओगे अर सिर्फ वोट वोट गेर के आओ, थारी वोटां की गिणती ना करते वे। वो नौकरी लवाणिया ठेका ठाए पावै, म्हारे पड़ोस की आप गिरवा लूंगा मैं। तो थारे ते एक बात कहणा चाहूं हूं, गरीब के बाळक नै के नौकरी ना चाहती, दलित के बाळक नै के नौकरी ना चाहती, कि झुग्गी झोपड़ी के बाळक नै नौकरी ना चाहती? सब न्यू चाहवै मेरा बाळक सरकारी नौकरी लागे। थारे बीच में थारा बाळक एक बात कहे है, थारे बाळकां तै फ्री आली एक नंबर की शिक्षा देके थारे बाळकां नै आणे वाळे समय में ऐसे बणाऊंगा, मेरिट लिस्ट के आधार पे जो होशियार होगा उसका रोजगार खोसणिया कोई नहीं होगा, 100% नौकरी होगा। अगली बात आती है इलाज की। इलाज का ऐसा काम हो रहा है, नाम नाम के सरकारी अस्पताल हैं, डिस्पेंसरी बणा रखे हैं। आदमी रेल तळै भी कट रहा हो ना, जाते चार सुए लावैं, एक ग्लूकोज चढ़ा दे हैं। Our new कहेंगे, बड़े डॉक्टर तो हैं ही नहीं, काल आओगे, काल ठा लेंगे जी। सबसे मेन बात बता देता हूं, बीमारी इतनी खतरनाक, खतरनाक है, बीमारी इंतजार करेगी के? अब डॉक्टर काल आवैगा, इतणै यो खून बहना रुक जाएगा। कैंसर जैसी ऐसी खतरनाक बीमारियां हैं, घर के अंदर अगर एक बीमारी हो जा ना, एक आदमी के, सारे घर नै बिकवा देगी, सारे खूडां नै बिकवा देगी। जो किमे घरां धरया होगा, सब किमे लाग जाएगा। डॉक्टर न्यू कहेंगे, रुपये ले जाओ, जब बचेगा, ऊं नहीं बचेगा। लास्ट में यारे प्यारे रिश्तेदार सबके रुपये लवा के रहेंगे। जब सारे रुपये न्यू दिखण लाग जाए डॉक्टर नै, अब वो ढीली हो ली, जब न्यू कह देगा, I am sorry, ठा ले जाओ, इब ना बचे। प्रेम तै गाम में आके वो बाबू का छड़ा बणा है और इन कूण में बैठ के सारा कुणबा रोवै है। यो के नाश हो गया रे, बाबू भी ना बच्या, घर धरती जमीन भी ना बची, ऊपर तै किराए में डूब गए, कर्ज में डूब गए। थारा बाळक थारे बीच में एक बात कहे है, इलाज 1 रुपये का हो, चाहे इलाज 1 करोड़ का हो, थारा बाळक एमएलए बण्या, इलाज 100% फ्री होगा, 1 रुपया नहीं लागण दूंगा। गाम के अड्डे पे के गाम में बड़े हैं, आज तो नहीं, 20 साल तो मन्नै हो लिए होंगे आड़े का हांडते घूमते। मन्नै तो आज तो यो खाचा में मिट्या भी नहीं देख लिया। न्यूए पाणी भरया रहा करे। जब जो वोट मांगण आवे, उसकी उड़ै जूती कढ़वा के उन्हें मैं हंडाते क्यों ना उल्टा सुल्टा। उसतै एक बार पूछो तै, न्यू कह, यो विकास कर राख्या के? देखो, चलो सरकारी ना होगी, सरकार थी जब के कर दिया, जब क्यों ना बनवायो, तो 20 साल तक मैं देखूं, उस तै पुराणा आप लोगां नै बेरा होगा। कहने का तात्पर्य यो है, अपने गोहाना हलके के अंदर 20 गांव इसे हैं जिनमें पीण का पाणी भी नहीं। मौत नै बुलावा देण लाग रहे हैं लोग, वो पाणी नै पीण लाग रहे फिर भी। Our new बेरा रहा, यो पाणी लगातार 5-10 साल पी लिया तो 10 साल जियोगे, आगे नहीं जियोगे। फिर भी पीवां, मजबूरी है तो साया कौन मरे। 30 गांव इसे हैं, पाणी बाहर निकालने की निकासी ए नहीं, रास्ता ही नहीं, जोहड़ भरया रहे गाळां में गाळां, ना बेरा कड़ै समंदर बण रही है। 40 गांव ऐसे हैं, नाम नाम की चौपाड़ है, गाळ है, सड़क है, रोड है, सब क्यों टूटे पड़े हैं। थारा बाळक हाथ जोड़ के एक बात कहण लाग रहा है, ये जो तुम बनाण लाग रहे हो, ना रहा सवाद। हांगा आज ती लाग्या नहीं था, फ्री में वोट मिल जाए थी, जी सा ले रहे थे। 28 साल तै बणन लाग रहा है। और जो दूसरा आ रहा है बीजेपी आला, 28 साल पहले तुमने वो बनाया था, आड़े तै सांसद। हाथ जोड़ के एक बात कहण लाग रहा हूं, इन तै आईना एक तरीके तै दिखाया जा सके है। जब ती आड़े तै थारे खुद के बाळक सत्ता की कुर्सी पर नहीं बैठेंगे, थारा भला नहीं होगा। नोट कर लियो इस बात नै। इनका अगर मुंह बंद करना है ना, तो इनको आईना दिखाना सीख लो। आईना दिखाने का मतलब न्यू है, वोट क्यों दो हो, फ्री में क्यों खराब करो हो? दो चीज पकड़ रहे हैं, 10 करोड़ की दारू बांट देंगे, 20 करोड़ नगद बांट देंगे, के जरूरत है काम कराने की? थारा के भला होगा वो दारू तै रून तै? घर चल रहा है किसे का? एक दिन स्वाद स्वाद में पी ले, ये मेरे काका ताऊ और जो बहक रहे हैं, रात में थारे हाड गोड्यां में तोड़ेंगे। तड़के उठते थारे पां पकड़ लेंगे। वो कांग्रेस वाले की बत्ती पी ली थी, सुआ लागी ओड़ थी, के करां बेरा ना रह्या। तो हाथ जोड़ के एक बात कहण लाग रहा हूँ, ई गंद तै बच्चो, अपनी फसल और नस्ल, आण आली जब पीढ़ी बचाणी है ना, इस सिस्टम में बदलाव करना पड़ेगा। बदलाव जब होगा जब थारे नए बालक राजनीति के अंदर आवेंगे। ये झूठी मीठी गोली मैं भी दे दूंगा, स्याणी स्याणी बात मैं भी कर दूंगा, पर उन बातां का फायदा के? इस गांव की चौपाड़ में वोट इब ते ले लूंगा और ले पीछे मन्ने दोबारा आणा पड़ गया फिर, क्योंकि झूठ बोले तै जिंदगी पूरी नहीं होया करे। तो इस मारे इन बातां नै सारियां जो कहण लाग रहा हूं, भाषण कोन्या, या हल्के की हकीकत की बात नै समझ ल्यो। कांग्रेस आले तै वोट दोगे, बीजेपी आले तै वोट दोगे, आत्मा पै हाथ टेक के न्यू बताइयो, किसे गरीब भाण बेटी के ब्याह में ब्याह करण की टाल मारो, 100 छोरियां का आज ती को जोटा मारया, कन्यादान भी घाल्या हो। अर जै घाल्या हो तो थारे तै मुंह नहीं दिखाऊंगा, या बात साची पा जा तो वोट की अपील भी नहीं करूंगा। और जब थारा बालक बिना पद, बिना पावर, बिना जुगाड़ होते हुए और जब इतना काम कर रहा है, थारा बालक जब बन गया ना, जो नेता मंत्री काम 5 साल के अंदर करते हैं, थारे बीच में, इस चौपाड़ा के बीच में बैठ के वे काम थारा छोरा 1 महीने में करके दिखागा। 5 तारीख ने जब वोट गेरण जाओ, चुनाव चिन्ह अपने बालक का याद कर लियो, 11 नंबर पे है। चुनाव चिन्ह है गन्ना किसान। इतना सुथरा चुनाव चिन्ह है, अपने बालक के हाथां नै मजबूत करियो, हाथ जोड़ के सारा तै विनती है। और जो नौजवान साथी हैं भाई सारे, इस 28 तारीख नै, 28 सितंबर नै शहीद आजम भगत सिंह जी का जन्मदिन है। उन्हें सब भूल गए जिनने म्हारे ती कुर्बानी दी थी। जुआ गाम मना रहा है जन्मदिन, बड़े धूमधाम तै मनाओगा। हरियाणा के सब सुपरस्टार कलाकार आओगे। शाम के टाइम प्रोग्राम 3 बजे तै लेकर 7 बजे का रहेगा। मेरे नौजवान साथियां तै स्पेशली अपील है भाई, जरूर पहुंचियो रे। हाथ जोड़ के कहूं हूं भाइयां तै, एक दिन कम से कम ऐसा तो हो जो शहीदां नै याद करण का हो, जो हमारे लिए जान देगे, कम से कम हमारा इतना हक जरूर बना है कि एक बार उन्हें याद जरूर करें। मेरे मुख से कोई गलत शब्द, गलत बात निकल गई हो, हाथ जोड़ के क्षमा चाहता हूं, थारा बालक हूं। एक प्रोग्राम में और जाना है, साथ में आप लोगों से जाने की इजाजत लेता हूं। सारी सरदारी नै हाथ जोड़ कर राम राम, जय हिंद।